आपणे वसे आपणा लोक लाडीला एमपी साहब આવી नहीं क्या, कारण के योरो पहला थी प्रोग्राम હતો, तो आपने सबने फोन थी धन्यवाद दीधो है कि भाई मारे क्षमा चाहूँ कि मूं पहला थी प्रोग्राम फिक्स हुआ था साहब ते नहीं આવી गयो। आपणा किसान केसरी एमएलए श्री जीवाराम जी चौधरी साहब, प्रधान प्रतिनिधि हरसन जी पुरोहित, भाजपा रा वरिष्ठ मोती जी बा, सोवलाराम जी देवासी और सब भाजपा रा कार्यकर्ता, भाजपा रा पदाधिकारी और समाज रा वडील और सम्मानित मंच, हमें बैठोड़ा मारा पिताजी बुजुर्ग, मारा युवा साथी और मातृ शक्ति और मारा मीडिया रा भाई बंधु, आप सबने गणतंत्र दिवस री मूं हार्दिक शुभकामनाएं दूं। आ प्रोग्राम बड़ो ऐतिहासिक प्रोग्राम है। पंचायत समिति लावणी जाणी आ एक सरकार निर्णय करे। आपने घणी बार कई गुमराह हर अलग अलग बातों थी हुआ अने कर्या। आपणे भादरुणा पंचायत समिति पहला जाप पंचायत समिति बणी, उवारे वास्ते कोई विरोध नहीं कर्यो। कठी कणी एक ही वोट से ऊपर कणी को कर्यो हो तो बोलो। आपणे वास्ते भादरुणा एवी री एवी जाप હતી, तो जाप ने जरे वणी रे सबने धन्यवाद दीधो तो। कई कारणवश जे हमणे क्यो के अठा थी घणा लोगों रा कागल गया अने वा कारण के भाई कठे न कठे आपणे डिसीजन में फेरफार करणो જોઈએ, तो वो वास्ते पाछी भादरुणा वणी। तो मूं खास करीने मारा 36 कोम रा भाइयों ने कहूं, आपणे वास्ते सब बराबर है। अने आपे मळे आ पंचायत समिति रे मांय आपणे गाम रो, आपणी पंचायत रो, आपणो कीकर भलो होवे। हमणे रावत सिंह जी बात करी आपने के देश आजाद हुआ रे बाद रे मांय आप देख्यो भी जे पंचायतों वणी है, आज સુધી इतिहास में देखजो वणी हुए तो। आज अबे देखो, मारा 36 कोम रा भाई, आपणा कतरा सरपंच वणी। हूँ या सरकार ने, भजनलाल जी सरकार ने खूब खूब धन्यवाद दूं कि जी आप कैसी काम कर्या है। आज मारा ग्राम पंचायत रो कतरो विकास भाई, हर एक चितलवाड़ा देखो ब्रो, सरोवड़ा देखो ब्रो, आप भादरुणा देखो। कारण जे आपणी चार पंचायत समितियों रे मांय जे अलग अलग आपणा डेलीगेट हुआ थी, आपणा सरपंच हुआ थी, आपणा जिला डेलीगेट हुआ थी, आपणा प्रधान हुआ थी, जरे जाइने आपणा आसू रो कतरो विकास हुई। हूँ एम कहूँ, खास करीने घणी बार लोग फेलाणो फलाणो भाई, फलाणो फेलो भाई, फलाणो फेलो, आपणे तो आपणा देश रो, आपणा गाम रो, आपणे कां विकास वे वो देखो। घणी बार एवी परिस्थिति वे, मने भी लागे, मने भी घणी फोन करी। जे सरकार निर्णय ले तो कोई होचे विचारे लेता हुई। आ निर्णय ने आपणे आवकारो જોઈએ, आपणे सब री जरूरत है। मारा 36 कोम रा भाइयों को हवे आपे सब मळे और आपणे भादरुणा पंचायत समिति रो कीकर विकास वे, वो वास्ते आपणे मेहनत करनी है। आ डबल इंजन सरकार, आ भजनलाल जी 2 साल रे मांय जे काम कर्या है, आप देखो रो उबाड़े ने, हमणे एक हमणे रथ निकाल्यो तो कि आप 5 वर्ष में देखो और 2 साल में देखो कि भजनलाल जी सरकार, भारतीय जनता पार्टी सरकार कतरो काम कर्यो है। आप देखी रह्या था, हर दिन आपणो युवा, मारो साथी कठे न कठे डिप्रेशन में जाई रह्यो तो। आज तो आ पेपर लीक, आज तो आ पेपर लीक, आज तो आ पेपर लीक। आप देखो ब्रो, एक ही पेपर लीक हुयो देखो, एक भी पेपर लीक हुयो बताओ। केम? केम के मारो भाई रात दिन, मारो किसान भाई मेहनत करे। आज मारो एक सपनो होय कि मारो दीकरो भणी, मारो दीकरो अधिकारी बणी, अने मारा गाम रो, मारा देश रो नाम रोशन करी। और नहीं, कठे ने कठे वो भी लारे रहता था। एवो ऐतिहासिक काम कर्यो है तो आ भारतीय जनता पार्टी भजनलाल जी सरकार कर्यो है। एवा कई काम है। जे ऐतिहासिक काम कर्या है। हवे भी मूं कहूं, टाइम घणो हुओ है, आज भाषण देवा री मारी भी खूब इच्छा थी, पण घणा दिन हुआ पछे आ भाई सोना रा दर्शन हुआ है। तो आज जीवाराम जी भी बैठा है, मूं आपने कहूं, आप काम नी मांगो तो आपरी गलती है। एमएलए साहब खूब काम जाए, अने जठे जाए उठे आपने के, थे काम बोलो, पैसा री कोई कमी नी है। 2 साल रे माय, 700 रे माय देखजो परो कतरा काम लाया है। 400 करोड़ रो काम लायो, 400 करोड़ रो। हासोर पंचायत है अपने विधानसभा रे माय, और या ती चार गुणो काम लावो। अगर काम कोई भी अपना गाम रो अपना नी देख्या तो अपनी गलती है। रोड वे, रस्ता वे, नैना मोटा काम है, आप एमएलए साहब ने भळाओ। भारतीय जनता पार्टी रे हर